ब्रह्म सिंगार। अधर माने होला ओठ। ए गीत में यही क्वालिटी बा के गीत में ओठ ना सटे। दूसरी बात ए गीत में दूसरी प्रधानता बा कि आधा पद में शंकर जी के वर्णन बा, आधा पद में कृष्ण जी के वर्णन बा। तीसरी मान्यता एह गीत में बा कि जौना शब्द से चालू होई वही शब्द से गीत खत्म हो जाए। चौथी मान्यता एह गीत में प भ भ नहीं है, जैसे हर चीज बा ओठ सकेला कब जब प भ भ कहिएगा तब। बाकी हिंदी वर्णमाला में कौनो अक्षर कहिएगा ओठ में ओठ ना सके। क ख घ घ बबुआ तनी शांति हो जा। च छ ज झ य ट ठ ड ढ ण त थ द ध न कुल ही बात कहो, लेकिन प फ ब भ म ना कह तो ओठ में ओठ ना सके। य र ल व स दांती स ह छत्र ग। लेकिन गीत में लिखे वाला के बहुत कलाकारी बा। गीत के लिखे वाला हमार गोलोक धाम रामेश्वर दास जी अब इस दुनिया में वो नहीं रहे। 108 साल के महात्मा संत रहे वहाँ के गोलोक धाम में विलीन हो गए। उन्हें के गीत लिखल। आज से ये गीत हम 2002 में हम गौले रहने, आज से 22 साल पहले। ओकरी बाद ये गीत हम गौनी लगभग 2009 तक 2012 तक गौने। ओकर बाद धीरे धीरे अब जहाँ डिमांड होला भैया देखिए नेताजी कहिए कि सुई धइल बा आई मूर्छा गइल बा है मैं धइले धइले ई मूर्छा गइल बा। देखिए यूज नहीं हो तो मूर्छा ना एकर यूज नहीं खे हो काहे से कि गीत हम बहुत पहले हम गावत रहने। ई हमें धागा लग जाए ना, धागा लग जाए ना हमें वहां कम लौकता। ई सुई ह एकरा के ओठ पर धरे में कलाकारी बा। हमें धागा लगी हमें धागा लग जाए ना। देखिए वाह कृष्णा कृष्णा हरे कृष्णा हरे नट खट कृष्णा खाकिया शंकर। नट खट कृष्ण खाकिया शंकर हरिया हरि हराए संग। नट खट कृष्ण खाकिया शंकर हरिया हरा हरि हरे संग। निसंग गिरिधर धनि धनि शंकर दियर धंधे शंकर हर नित्य
निसंग गिरिधर धन धन शंकर दियर धन अर्धभंगी गे अर्धभंग है अर्धभंग लगा इतर नट कृष्ण खाकिया शंकर हरिया हरा हरि हरे संग अर्धसर जगा अर्धसर अर्धदेहन बिहलत नटखट कृष्ण खाकिया शंकर हरिया हरि